हाँ। यो कूड़ियो होता। हाँ। यो इतना कूड़ियो भूण होतो। अच्छा। बिंगे ओ भाटो है नी ओ। हाँ, हाँ। ए तो बरता आवती। अच्छा। पछे तड़ झेल में डालता। अठूं तड़ झेल पर इन बचे। तड़ आवता नी। हाँ। जना मैं आदमी नड़ो। हाँ। अरे डालता है, इन पाट दिखाओ। आ कितना साल पुरानी बात है बाबा? कितो पहली आपो छोड़ियो थे बेरो? कम कम, पछे बीं मो मतलब ईं मो हिंचण वास्ते जितो कार तो जने कितना आइटम होता, के के आइटम होता? एक करतूड़ो होतो। करतूड़ो। हाँ। अच्छा। करतूड़ो एक होतो, पाए नाको, बट बड़ी है मोलिया। हाँ। बट होती नाको तो तड़ होतो नी। हाँ। तड़ के आप चमड़े को। चमड़े को तड़ होतो। हाँ, बिंगे, हाँ, क्या तेपड़ा होता, बिंग मो करतूड़े दोड़ो। पायल, हाँ। पायल के दोले फेर पड़े तो। बावली की ठावड़ी होती, इयो। गोणी मोणी। अच्छा। बिंगे वो करतूड़ो माथे, बिंगे में पांच रहता। अच्छा। वो करतूड़ो इयो रहतो, इयो। अच्छा। तो ऊंचो रहतो। हाँ। बा नीचे रहती। हाँ। बिंगे वे भगवान बोल हमने। तो बचे बे बळदो लार बूढ़े कहन खीली काट दे, तो खीली ये तो निकलती, वो देख, ओ हन के। अच्छा। ये तो मैं मोरता। हाँ। ये तो। अच्छा। ये तो भरता, भरता, खां, खां तन। हाँ। बस। अठूं यूं जाता बळद ही था। यूं ही तो जाते, जान खीली काटता। अच्छा। बस मैं नीचे उतरने, बस मोर। अच्छा। ओ बेरो हिंचण की बात है। बेरो। अठे हमने कितनी ढोणियों भेळा? हैंगली थी। पूरी ढोणियों को बेरो हिंचता पूरो। हाँ। ए गोवर्धन राम जी भंवाल है, म्हारे दादो सा, बेरो हिंचावण की म्हाने पोता ने बात बताई है। यूट्यूबर है। हाँ, बात।